भोले नख सिद्वना की। भक्तां निवेदन, तन मन ऊं जयकार लगाया, बना रो परचो है, नापासर गांव रो, तो तन मन ऊं जयकार लगाणी है। बोले सिद्ध श्री नखतबना की, धुणे रे श्याम की। चारणिया कुण जाणतो, और छोटो सो एक गाम, मेरे भाई सिद्धराम री धणी रो चार कूट में नाम। कवि लिखे, चारणियाळो कुण जाणतो, छोटो सो एक गांव, अरे मेर भाई सिद्धराम री धणी रो चार कूट में है नाम। आज बना रा गांव गांव, ढाणी ढाणी बना री परचा है, बना री महिमा है और बना रा मेळा भरीजे है। और साचे मन ऊं सिंवरे तो बना बिन जरूर हेलो सुणे। तो एड़ो एक हेलो नापासर गांव और सेठां ने परचो होड़ो है कारो, चोर नाग पियोड़े रो सीधा जान बचाई। तो नापासर गांव रा सेठ जी कॉलेज बसूड़ा कारे खातर, मजूरी रे खातर। आजकल भाई जावे तो बारे मजूरी कारण जावे और जाणो पड़े, इलाज कोनी। और काळ तो हमें इयां पड़े तो बारे जाणो पड़ी। अटले ही काई। हाल सेठां री चौके बिल्ली किराणे री दुकान ही और सेठां मंगल कर घरे आवे और घरे रोटी जीम निरभे री नींद सुवे, निरभे री नींद सेठ साहूकार ने आया करे। और खेती खड़ियो आदमी भी निरभे नींद को आवे नी, क्योंकि दिन भर तजियो करे और शाम ने हाड किड़किड़ी करे, नींद की ना आवे, फूकरी नींद को आवे नी। आज सेठ जी सुख री नींद सूता है और काई सेठां रे छाती माथे पेणो नाग चढ़पणो सेठां ने पीवे और काई बातां बणे। हर गांव नापासर धाम मुनि री, हरे ताड़ा रे मायने बाप जी रो। गांव नापासर धाम मुनि री, ताड़ा रे मायने बाप जी रो, ताड़ा रे मायने। जय बोले नख सिद्धवना की, भभूता सिंह दादे की। हाँ, ये जय रो जोर राख्या। गांव नापासर धाम मुनि री, झाड़ा रे मायने, चोरटियो थारे चढ़ियो पीठ पर हस्ती रे आने। सेठ जी घरे आर निरभे नींद सूता है और चोर नाग, जिके ने पेणो नाग केवे है, और चोर नाग सेठां रे छाती माथे चढ़ सेठां ने पियो है। और चोर नाग की एक विशेषता है, पी जिते पी जावतो जावतो एक पूंछ रो बटीर ठोकी, ले भाई ऊर्जा थारो कारखानो मैं हाफ कर दियो, 12 जाड़ी तू कर ली। हमें हेठां रे ओ पेणो नाग जावतो जावतो पूंछ रो बटीर ठोक्यो है और सेठ जी झिझक पणार उठिया है और मन रे मायने विचार करियो, बकावटे री 4 बज गई और आपां उठिया कोनी, सेठाणी काई उड़ी थापड़ी दे ली। हमें हेठां जार हेठाणी ने हेला करे, बोले हेठाणी, बोले हाँ हेठां। बोले, कितो ही हूँ थारो पति परमेश्वर हूँ, और पति रे कोई थापड़ी देवे? बोले, हेठा बाप री होगन, मैं थारे कमरे कनी को आई नी। और थे दिन भर री इन बिने फिरता आयो, मने लागे थारे कोई ओगतियो चिपकियो है। बोले, हेठाणी नमक ला। हमें हेठाणी नमक लावे है और हेठ जी वो नमक चाखे तो नमक मीठो लागण लागे गुड़ आळे जियां। और हमें सेठ जी हेठाणी ने केवे, हेठाणी, पेणो नाग मने पी गयो है, इमें कोई फर्क नहीं है। और दिन उगी, मने मरणो पड़ी। और हमें इने बकावटे री 5 बजगी और दुकान माथे उधारी आणी लाग्या। बोले, हेठां, बीड़िया रो बंडल दो, कोई के आटो दो, कोई के कणक दो। हमें हेठां के भाई मारे घरे तो चोरी होगी, तो पूरे गांव में हो जाए हेठां रे चोर, हेठां रे चोर। हमें पूरे गांव में बात फैली है और गांव वाला काई आवे और काई हेठां ने पूछे, काई बातां बणे। अरे चोर चोर तो सबई केवे सेठां, सबकारा दान रे बाबू, सबकारा दान रे। अरे चोर चोर तो सबई केवे, सबकारा दान रे बाबू, सबकारा दान रे। जय बोले धुणे रे श्याम की, बहुत सीधा दे की। हमें लिखे है, चोर चोर सेठां सबई केवे साहूकारा थाने, थारे हाथूं काई धन ले गयो वस्तु बताओ माने। बोले हेठां थे तो साहूकार आदमी हो, थारे घरे चोरी बात मने कोनी। और थारी हाटूं काई धन ले गयो, थारे घरूं वस्तु काई ले गयो, आ चोर मने बताओ। हमें हेठां के भाई बताओ जेड़ी बात कोनी है, चोर हो कोई और ही हो, ओ चोर कोनी हो। और वो चोर मारी माइले आंतरे री मशीनां हाफ कर गयो भाई। और गांव वाला पूछे, हेठां चोर है कोड़ो मने बताओ। तो हेठ जी गांव वाला ने काई के और काई जवाब दे, काई बातां बणे धर्म जी। हरे नवकुली सूं न्यारो कहीजे, हरे नुगरो भी माने बाप दियो, नुगरो भी माने। हरे नवकुली सूं न्यारो कहीजे, नुगरो भी माने बाप दियो, नुगरो भी माने। निन्यानवे नाग रो झेर फूटियो, फूटी रे मोई। सूं न्यारो कहीजे, नुगरों भी माने। अरे 99 नाव रो जेर फूंकियो सूटी रे मायने, बोले भाई मारे शरीर रे मायने ए वेरी जेर फैला दियो है। और सुबह भगवते सूरज उगी तो मने मरणो पड़ी, दूसरो इलाज कोनी। रोम रोम में जेर फैलायो नाड़ा रे मायने, घाव डंक बेरी कुछ नहीं मारी, मारी थप्पड़ छाने। बोले घाव बेरी कीं को घाल्यो नी, ओ एक जांवतो जांवतो पूंछ रो बटी ठोक्यो है और इमें मने चेतन कर गयो है भाई। तो हमें गांव वाला के सेठां, हमें कांई थारे कांई गड़बड़ है? बोले भाई बीते जिके ने ठा है और मामे बीती है तो मने ध्यान है भाई, थाने कांई दिया। हमें लिखे सेठां, ई कलजुग में नखतबना रा परचा भारी है और आपने पेणो नाग पी गयो है तो आप धाम माथे हालो। और साचे मन ऊं सिंवरो तो बना बिरज रो हेलो सुणे। तो हेठां के भाई मैं एक दिन काली नाडी गियो, बठूं दादे री फोटो लेर आयो। तो गांव वाला के हेठां बा फोटो कठे? तो हेठ जी हेठाणी के, हेठाणी फोटो कठे? बोले बा लाया जी अलमारी में पैक पड़ी है, खोली ज कोनी। हमें हेठाणी दौड़ी दौड़ी जावे, वा फोटो लावे डरती, नहीं इतना दिन भली पड़ी रेवती। अगर हेठां जी चांस नहीं होतो नी, तो फोटो पड़ी रेवती। हेठाणी जार बा फोटो लावे है, और हेठ जी के देखो भाई, मैं कमरे में जाऊं और मायनूं भोगड़ देऊं, अगर घंटो भर पहला मैं अगर आ बांडो खोल लूं तो ठीक है, नहीं तो मने बारे निकाल लिया भाई। हमें हेठां मायने नखतबना री फोटो आगे अरदास करे, चार चार लड़ी आंसू आ जावे और अगरबत्ती करे। और कहा तो हेठां अगरबत्ती करता कोनी एक ही, और बीच में पूरो पूड़ो हिलका दियो, क्योंकि मौत डरता सब करे। हमें हेठां चार लड़ा आंसू पड़े हेठां और नखतबना ने फरियाद करे, बोले बना, हो थारी फोटूड़ी ने देख जेवा चाली, नखती बना चाली, सिद्ध बना मारा धणी मारी जान बचा ली हो। आए, आए, फोटूड़ी ने देख जेवा चाली, दानल रर लला चाली, नखती बना, धणी मारी जान बचा ली हो। सीता मारी जान बचा ली हो। बोलो नखत बना की। जय बोले नखत सिद्ध बना की। हमें हेठां नखत बना री फोटो आगे फरियाद करे, बोले बना, थारी फोटो ने जेवा देख चाली, नखत बना धणी मारी जान बचावीजो। बोले बापजी मारा छोटा छोटा टींगर है और बे बिना मायत हो जाई बापजी, मारो हेलो थाने हुणनो पड़ी। तो उण जगह हेठां ने मायने बड़िया ने 1.5 घंटो हो गयो, गांव वाला देख्या, हेठां तो आपणे घंटे रो केर गया और आधी घंटो ऊपर ही निकल गयो। चालो हेठां ने बारे निकालां। हमें कई भाई मायने गया है और सेठां वो धुएं रे अगरबत्ती धुओं यो, बी धुओं सेठां रे जीतो रो यो, जीतो रो और उल्टी हुई और सेठां बठे बेहोश हो गया। हमें बे आवे गांव वाला, कोई हेठां रे टांग झाले, कोई हाथ झाले है, कोई माथो झाले। इयां कर हेठां ने बारे लेर आया और हेठाणी मने विचार करो, हेठ जी काम आ गया। तो हमें गांव वाला के देखो भाई, हेठाणी ने केवे, हेठाणी, नखत बना कलजुग में परचा भारी है और मरोड़ी लासां बठे जावे, जिंदा होर आवे है। इतो करामात है भभूति और तांती में। तो हमें गांव वाळा के आप हेठ जी ने नखतबना री धाम ले जो। कठे? कोलाई धजू रोड माथे नखतबना रो धाम है बड़ो भारी, परचा बड़ा भारी हुवे बठे। तो हेठाणी कांई हेठां ने भी नखतबना री धाम ले जा और कांई बातां बणे। अरे धिन धिन जलम दियो ने थारी जननी रे। अरे सेठाणी थारे रे बाप जी वो सेठाणी थारे। अरे धिन धिन जलम दियो रे थारी जननी, सेठाणी थारे बाप जी वो सेठाणी थारे। सिद्धपुर का थाने। अरे पाव पालकी मेरे जाई पिलाया, सिद्धपुर थारे माने रे भाणिया। हे सेठ जी, मैं समझाऊं थाने ओ बाप जी वो, मैं समझाऊं थाने। अरे कमरे रा पाव पकड़ लो, मत भूलो बाबा ने। जय बोले नखत सिद्ध बना की जय। मोड़ी पड़ गई है, बोलो। साय आवेगी वास्ते मोड़ी पड़ी। क्या एक गांव में महाराज आया और महाराज 7 दिन भागवत करी और भागवत रो लास्टो दिन और महाराज के देखो भाई, कोई नेम पकड़ना है तो नेम पकड़ लिया और नेम होणो बहुत जरूरी है, चाहे कारो ही करो। और कोई कहे लाडू को खावां नी, कोई कहे बिदाम को खावां नी, कोई कहे घेवर को खावां नी, और धर्म जी कहे मैं केला को खाऊं। तो हमें आपो आपरा नेम पकड़ लिया। हमें आगे एक भाईराम बैठो और महाराज पूछे, भाई थारे कांई अमूज नी है रे? बोले, बाप जी महाराज, मैं भी नेम पकड़ूं। बोले, कारो? बोले, मने नेम एक, मारो एक नेम अलग ही है। बोले, कांई है, बता तो सही। बोले, मने एक लुगाई रे रोज रो दो थाप ठोकणे नेम झालणो है। महाराज के कांई, मने गांव में पाछो बुलाई को बुलाई नी। बोले, क्या? बोले, तू नेम एड़ा झाले और कोई कही तो नेम कुण झलाया? के भाई, वे भागवत वाला महाराज झलाया। बोले, नहीं महाराज, नेम मैं वही पकड़ूं। हमें महाराज के ठीक है भाई, झाले नेम। हमें भाईराम नेम झालियो। हमें रोज घरे आवे काम माथूं और काम पूरो नहीं लादे, लुगाई रे दो थाप ही ठोक ले। इयां करता करता 15 दिन हो गया और हमें भी भाईराम री लुगाई चोखी उतप गी बीऊं। और फिर पाड़ोसी पूछी, भाई आजकल तू थकी क्या है? बोले, कांई करूं, मारे मोटियार रो नेम ऊंधो झालूड़ो है। बोले, कांई? के रोज उठूं रोज दे ले, किक किक घाले। तो वा के एक बात सुण। बोले, कांई? बोले, हमें थारो पति देव आवे नी, थारो काम पूरो राख, काम पूरो होई जणा ठोके कोनी। क्या बहाने बिना कोई ठोके नहीं, बहाने बिना मौत नहीं। तो हमें बीरो पति देव आवे तो बा काम पूरो कंप्लीट राखे। पाणी लोटो मांगे कोनी, बिना पेला पाणी तैयार, चाय मांगे कोनी, पेला चाय तैयार। लो पति देव पाणी पियो। भाईराम देखे आज गंगा उल्टी बेवे, ओ नेम खंडित होई गई। हाँ। तो हमें भाईराम रो माचो ढाल दियो, चोखी रोटी जिमा दी और भाईराम ने हुणा दियो। बोले, धरुणी रे पापा। बोले, कांई को? बोले, आपरो माचो ढाल दियो, आप सूजो। हमें वो मोटियार हूतो है और तारा छाई रात ही ऊपर जाके मन में होचे, ओ नेम खंडित हुई जिके में कोई फर्क नहीं है। हमें ऊंचो जागतो जागतो मन में होचे और जोर जोर हेलो करे, धरुणी री माँ, ओ धरुणी री माँ, ओ धरुणी री माँ, ओ धरुणी री माँ। बोले काई क्यों? बोले, दिखे तारा बीच में आ धोली धोली लकीर है, आ कारी है। हमें बा मन में होची, नहीं बताऊं तो ठोकी, क्योंकि बानो मिल जाई और बानो मिली जण ठोकी। बोले, ए जिका कंवारा कंवारा मरिया नी जिका नमक रा कट्टा ढोवे। हमें भाईराम उठ पणो, दो लाता री, दो मुक्का री, दो थापा री, बड़े बड़े दे ली। बोले, हमें काई यो, हमें क्या ठोको हो? बोले, तू मारो माचो और नीचे ढालियो है, अगर कोई लूलियर हाथ कोई कट्टो पड़ जाई तो मारे तो बेंगड़ी बोल जाई। तो की करे, नेम है, अगर नेम लेवड़ो है जे नहीं बोलने रो, तो बोलिया ना, तोड़िया ना आज वास्ते। अगर नेम नहीं है, जण बसीड़ी बुला दो। बोले सिद्ध श्री नखतबना की। बठे नखतबना रे मिंदर है और वी मिंदर माथे ले जाए और वी मिंदर माथे ले जा हेठा ने नाखे और हेठा रे तांती बांधे, बबूती लगावे और हेठा ने होले होले होश आण लाजे। और गांव वाला के भाई सेठाणी तने लख दाद है, तू काळजे री है जिको तू हेठा ने ले पणी धाम माथे आई है, बहुत बहुत धन्यवाद है। धिन धिन जलम दियो थारी जननी सेठाणी थाने, अरे पाव पलक में जाय मिलाया सिद्ध पुरुषां माने। तो हमें सेठ जी माथे कैसी सिद्धां री मेहर हुए और काई बातां बणे। अरे सिद्ध पुरुषां थारे मेहर करी रे, अरे हाथ दियो रे हाने, बाप दियो, हाथ दियो रे हाने। अरे सिद्ध पुरुषां थारे मेहर करी रे, हाथ दियो रे हाने, बाप दियो, हाथ दियो हाने। अरे कासब सूतरी जोत जगाई भाई, नैणां रे मोइने ओ बाणिया, कासब सूतरी जोत जगाई भाई, नैणां रे मोइने रे बाणिया, काई समझाऊं थाने ओ बाप दियो, काई समझाऊं थाने। नखत कंवर रा पावे पकड़ लो, मती भूलो बाने। जय बोले नखत सिद्ध बना की। तो हमें लिखे है, सिद्ध पुरुषां था पर मेहर करी, हाथ दियो हाने। अरे कासब सूतरी जोत जगाई नैणां रे मायने। हमें हेठ जी होले होले चेतन होण लाग्या है और खड़ा हुया, इने विने झांके, बोगड़ बिल्लो झांके ज्यां। और गांव वाला के हेठा झांको ना, थाने हवामणी करनी पड़ी, क्योंकि सिद्ध पुरुषां री था पर मेहर हुई है और थाने हवामणी करनी पड़ी। हेठ जी के गेला में तो ढाई मणी कर दो, हवामणी किती के, बाकी कलजुग में नखत बना रा परचा बड़ा भारी है भाई। हिवरे जिकां रे बना बिल जरूर हेलो हुणे है। तो इसी प्रकार हेठा ने चोर नाग खायोड़ी पीवड़े री जान बचाई। और लूणे गांव रा भीखजी नाई संत सेन भगत और हेठ जी रे एक छोटो सी परचो गायो, लिखे। अरे नखत कंवर रा परचा रे देखो भाई, बोले ना जाने बाप जी को, बोले ना जाने। नखत कंवर रा परचा देखो। कंवर रा परचा देखो, छोड़े ना छाने, कर विनती भीखो बोले दादा, अग्नि वंश माने। बोले तो ने महादेव दादा थाने, नखत बना ई कलजुग रे मायने परचा बड़ा भारी है। तो इसी प्रकार पेणा पीवड़े री जान बचाई है, बाणी री जान बचाई है, बाणी ने परचो दियो, नापासर बाणी ने कोलई जार बसुड़ो। बोले सिद्ध श्री नखत बना की, धूणे रे श्याम की।